तक पेमेंट आने वाला है, ओकर बाद शाम तक सबके पेमेंट क्लियर कर दूँ, ठीक है? अगर पैसा कमाना है तो रात में मिलहूँ। पूरा व्यवस्था लेके आए हो? हमर यहाँ अइसने होथे, ए टू जेड व्यवस्था लेके चलथन हमन। कतिक होगे? 100 रुपया दे दे। हाँ? का होगे? काबर अतिक मारत हस? महाराज हा पूरा 500 रुपया के साग भाजी ला 100 रुपया में बेच के आए। कनेक्शन त बन जही, पहली ये गजरा ला अपन खोपा मा लगा तो ले। मोला कुछ भी हालत में वो अनिल चाहिए, मतलब चाहिए। जाओ अउ ओला घर से उठा के लाओ। घर काय बर? अरे यार, टिल्लू भैया बोलिस हे तोला घर से उठा के लाए बर। चल, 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 चल। मोर कना ना अमीर आदमी मन के मस्त स्कीम हाथ लगे हे। लगथे पहलवान सिंह के पहाड़ जैसे आवाज सुन के ओकर बोलती बंद हो गे। अउ माथा मा गोदना गोदा हे का? काय बे? देखत रहेन। कछु लिखा हे का तेला? चुप! हीरोइन बने के तो कोई कमी नहीं रहिस हे मोर में। हमन ना सिर्फ महिला मन ला पैसा देथन, हाँ। ताकि ब्याज के पैसा बराबर आथे। अरे, मैं जगत फूफू हरंव। त जगत घर जा न मोर दाई, इहाँ काबर आए? फूफू, I love you फूफू। चल जल्दी बता, तोर बाप ला का का नहीं पसंद हे, तुरंत बता, तुरंत। महूँ नहीं जानंव। हमन आपके पति ले मिलना चाहत हन। विक्रम सेठ ला बोल दे। कॉल मी फूफा, MISTER, mister फूफा। वो आपके घरवाली हे ना? वो हा हमर साथ हमर घर मा मोर पत्नी बन के रही। ये जो माल फूके हे ना, एज it is मोला चाहिए। भाई, मोला तो लगथे भगवान के इशारा हे, हमन ला एला छोड़ के ना कुछ अउ दूसरा जुगाड़ करना चाहिए। तोला बड़ा इशारा समझ आथे भगवान के, अउ भगवान कना इतना खाली टाइम हे कि वो तोला इशारा करत बइठे रही। दोबारा यहाँ दिखना नहीं। चलो, फुटो, हाँ। फुटो। तोला वो करना हे जे सबसे मुश्किल काम हे। जे हर छत्तीसगढ़िया आदमी के ब्रह्मास्त्र। ऐसे का करना हे मोला? माँ कसम खा।